इब तो सोण लाग रहा है। अरे उठ ले, दोपहरा दिन हो रहा है। हम तो इस औलाद नै खा लिए। यो एक होया और यो भी कुंभकर्ण। उठ ले, घा के डंडा ल्याऊं। बाबू, इस टाइम मत ठाया कर मन्नै। यो टाइम मेरा सपने देखण का हो है, चाहे रात नै वारी सुवा लिया कर, वो डाणे सपने सच हो जाया करें। सच तो जब होगा ना बेटा, जब तू किमे करेगा। बाबू, इब की बार मैंने बढ़िया प्लान सोचा है, जो कम इन्वेस्टमेंट में ज्यादा प्रॉफिट दे। सुण, इब की बार तू कुछ नहीं सोचेगा। जो कुछ भी सोचांगे, हम सोचांगे, अर तू वो ही करेगा जो हम कहांगे। बाबू, मन्नै बेरा है तू के उल्टा ही सोचेगा किमे। अच्छा, मैं उल्टा सोचूंगा? अर तन्नै वे 36 धंधे बदल लिए वे? 35, 35 धंधे। 36वां सोच रहा रे, मैंने सोच लिया है, इबके जो मैं सोचूंगा तन्नै वो ही करना है, ना तेरे मार मार के चप्पल मोर बना दूंगा। बाबू, के सोची न्यू तो बता। अपणे गांव के अड्डे पे गोलगप्पे की रेहड़ी लाग्या करती। हाँ, वो ब्रजमोहन लगाया करता। हाँ, वो दो दिन पहला किसे नै पीट दिया, अर वो जाता जाता न्यू कह गया है, आज पाछै नहीं आऊंगा मैं आड़ै। बाबू, इतने करड़े तो म्हारे भी कोनी। अच्छा रे, यू काम भी तन्नै करया है? खा लिया औलाद नै। बाबू, जब गलती मेरी कोन्या, वो छोरियां नै तो 10 के छह खवाया करता अर हमनै चार खवाया करता। एक आधा लग गया होगा छो छो में। अरे उसका तो बेरा नहीं, पर तू जरूर खा ले हमें दो छो छो में एक दो। बाबू, तन्नै के सोची है काम धंधे की, बता तू, कित बातां में बड़ गया? अरे मैं न्यू कहूं था, वो ब्रजमोहन तो गया। हाँ। तेरी रेहड़ी लगवा दूं गोलगप्पे की। मतलब इब ये दिन देखणे रह गए मन्नै, गोलगप्पे की रेहड़ी लगाया करूंगा मैं। भाई, दिन तो म्हारे देखणे रह गए। न्यू सोची थी पढ़ा लिखा के बड़ा आदमी बनाऊंगा, बड़ा तो होया नहीं, पर लंबा जरूर हो गया। कित बड्डा आदमी सोचा था अर कित रेहड़ी करवावै है। चेंज करो इसको, चेंज। सुण रे, सुण रे, सुण रे, के तै गोलगप्पे की रेहड़ी ला लिए, ना तै अपणे गोलगप्पे नै संभाल कर राखिए, कदे वे फुटदे हांडैं। फेर क्या, कदे मेरे तै बताई नहीं थी। माँ, माँ, माए। हाँ। देखिए मेरा बाबू के कह है, रेहड़ी लगाऊंगा मैं, के इज्जत रह जाएगी मेरी? बात बेटा वो करा कर जिका इज्जत हो। ज्यूकर तेरा बाबू कह है रेहड़ी लिया, भगवान का नाम लेके कर दे शुरू। मैं ना लाता रेहड़ी रूड़ी, मैं जाऊं घर छोड़ के। सुण, बैठक में लत्ते धरे सैं, 100-50 रुपये चाहिए तो बटुए में तै ले जाइए। कड़ै? घर छोड़ के जा थारे। मैं ना जाता कित्तै, तम न्यूए बाट में बैठे रहो, थारी न्यूए छाती चढ़ूंगा मैं। रे काले। हाँ बोल। उरे नै आ। हाँ, के कहे? आजा बैठांगे। कड़ै? आओगा जब बता। हाँ, क्या बताई? अरे आजा उड़ै डोली बैठांगे। बैठ। हाँ भाई छोरे, सुणा। के सुणाऊं यार, घरक्यां नै बिजनेस सोच्या मेरे खातर। बिजनेस? पर वे तो तेरे ताईं नौकरी की सोच रहे थे ना। चल कोई बात ना, बिजनेस कर ले। अरे बिजनेस क्यां का, रेहड़ी करवावां गोलगप्पे की। अच्छा, रेहड़ी करवावै। साला हांसै है, मन्नै कोई चुटकुला सुणाया है अक कोई कॉमेडी बोली है? अरे मैं तो न्यू हांसूं पागल, इब तू रेहड़ी लावैगा, और कोई बिजनेस कोन्या? अरे मैं भी न्यू ए कहूँ, पर घरक्यां का तो तन्नै बेरा है ना यार। अरे न्यू तो बता, 10 के चार देगा अक छह? साले, एक तो मेरी जान जळ रही है, ऊपर तो तू और हांसै है। अरे जान तै याद आया, जानवी, जानवी, जानवी नै बेरा पाट गया तो? ना, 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 मैं ना करूँ रेहड़ी भाई। पर यार फिर मेरा बाबू छड़ेगा। अरे तू उसकी चिंता मत करे, वो जानवी गुड़गांव रै, तू झज्जर रै, उन्हें क्यूकर बेरा पाटेगा? यार सही कहे काले, मैं तन्नै पागल सा मान रहा था, लेकिन तन्नै तो मेरी जान में जान घाल दी। वे थोड़ी ना देखण आवैंगे मन्नै आड़ै, अक मैं के करूँ सूं। ले, ले, ले। ले, ले, ले। हाँ, ले भाई, हैप्पी, हो गया काम शुरू। अर इब तू न्यू कर, पहला मन्नै खुआ। तन्नै खुआ दे के मैं चवन्नी ले रहा गोज में? मन्नै खुआ दे। चवन्नी तो ना ले रहा। ले रे। पर एक 10 का ले रहा हूँ। हाँ, तो फिर आ जा ना। हाँ, आ ले, खुआ। है मेरे यार, कित लुक रहा था बता। ले खा। मन्ने प्लेट दे। बस। ले तो फिर। और खाऊंगा। बस। वैसे इतने। और रेहड़ी दे दूं तेरे तै पूरी। 10 के इतने आओगे। 10 रुपये में इतने आओगे। ला इब दे 10 का। पाणी घाल, पाणी। पाणी यो तो पी ले पहला। पी लूंगा मैंने वो, घाल। मौज हो गई भाई। ओए होए, एक नंबर का स्वाद। और खाऊंगा। वैसे भी 10 का काढ़। 10 का? पर यार, यो तै सोनू का है। फिर साले कमीणे, जब मन्ने तेरे तै न्यू बूझी है, गोज में चवन्नी ले रहा है, तू न्यू बोल्या, हाँ, 10 का ले रहा हूँ। हाँ, तो 10 का सही हो रहा, 10 का। तू तो न्यू कह सोनू का है। हाँ, तो सोनू का है। वो तो इब बोला है, पहला क्यों ना बोला? तने पूछा कद? अरे यार साले कमीणे, तने बोहनी खराब कर दी, बकवास कर रहा। अरे कुछ ना होता। Phone, phone, phone. अरे चुप हो जा, जानवी का। हाँ जानवी। क्या बात है, 2-3 दिन से तुम मेरा फोन क्यों नहीं उठा रहे हो? यार वो मीटिंग थी जानवी, अब फ्री हुआ हूँ। यार तेरे को तो पता है, प्रॉपर्टी का काम ऐसा है, या तो आता नहीं, और आता है तो इतना कि संभलता नहीं। अरे तुम छोड़ो ना। छोड़ दिया। अच्छा, कल ना मैं झज्जर आ रही हूँ। What? अब हम यहाँ नहीं रहेंगे। What? मैंने अपना ये फ्लैट किराए पर दे दिया है। अब हम दोनों रोज मिला करेंगे। What? क्या what what लगा रखा है? मुझे लगा तुम सुनकर बहुत ज्यादा खुश होगे, लेकिन तुम तो what what कर रहे हो। ये क्या बात हुई? तुम खुश नहीं हो क्या? नहीं, खुश हूँ। अच्छा, अब मैं फोन रखती हूँ। See you tomorrow. अरे, के बात? फोन में तो बिजली पड़गी के? सुन्न हो गया? बिजली ए पड़गी न्यू ला ले। बात तो बता। कल जानवी आओगी झज्जर। अरे वा आड़े रहा करेगी आके। तेरी या तो खुशी की बात है पागल। बेटा, तेरी शक्ल सुथरी कोना, पर बात तो सुथरी कर लिया कर। मन्ने उस तै के बता रखी है अक मैं प्रॉपर्टी डीलर हूँ। अरे बेचे है गोलगप्पे आड़े। अरे कुछ ना होता, न्यू कह दिए, काम चाल्या कोन्या, जमीन के रेट बध गए, गाहक रहे कोन्या, मजबूरी में यो ही करना पड़्या। अर तू इस धंधे ने माड़ा ला रहा के? अच्छा, तो न्यू कर, तू कर ले, तेरी तो शक्ल भी है। और न्यू करिए, मेरी इस रेहड़ी के पैसे दे दिए। ठीक है, मैं चालूं। अरे रुक जा, रुक जा, अरे कित जा रहा सै? अरे तू पागल हो रहा है। अरे पागल, थोड़ा सा लॉजिक लगा। छोरियां ने के पसंद है? मन्ने के बेरा, मैं छोरी सूं? अरे पूछता कोन्या, बताऊं हूँ। छोरियां ने पसंद है गोलगप्पे। और यो ए लॉजिक सै, अपने धोरे सै गोलगप्प्यां की रेहड़ी। कितने खा। पर यार एक बात तो सै। हाँ। वे गोलगप्पे आळ्यां ने भैया भी तो कहवै हैं। कदे तन्ने सुणी है अक यार गोलगप्पे खवा दे? सही कह है भाई। या तो करड़ी ए बन गई। पर यार एक आइडिया है। के? आपां ने एक इसा बंदा टोहणा है जो घर तै फालतू हो अर अपणे गल्ले ने संभाल ले, अर मैं तेरी भाभी ने। बात तो तू ठीक कह, पर इसा घटिया आदमी, घर तै फालतू आदमी आपां ने मिलेगा कौन? तू रे यार। मतलब? जब घर नै फालतू आदमी हो, तो बाहर ढूंढण का के फायदा? तू पागल है के? मन्ने तो न्यू भी नहीं बेरा, ये कै के कै आवे हैं। वो भी बता देंगे कै के कै आवे हैं, तू गल्ले पे तो बैठ। यार, कित रह गई वा जाह्नवी? 1.5 घंटा हो लिया यार। अरे वेटर। हेलो मैम, और रेहड़ी किसी चाल रही है? रेहड़ी? हैप्पी, तुम रेहड़ी भी चलाते हो? रेहड़ी? रेहड़ी? अरे जाह्नवी ना, ये होटल का जो मालिक है, उसने मेरे से जमीन लेने के लिए बोला था, तो ये सोच रहा है कि मैं उसको जमीन दिखाने आया हूँ, तो इसलिए बोला, "सर, रेहड़ी कैसे चल रहे हैं?" ऐसा। सर? लेकिन सर तो इसने बोला भी नहीं। अरे बोला तो है इसने सर। क्यों भाई? कमीने, गर्लफ्रेंड के सामने इज्जत का फलूदा मत कर। अरे मैम, पूरी बात तो सुन लो। हाँ, देखा, मैंने कहा था ना, बोला सर इसने। मुझे तो सुनाई नहीं दिया, इसने कब सर बोला? अरे मैम, पूरी बात तो सुन लो। बोला ना मैंने सर, मन मन में। अरे, मन में सर कौन बोलता है भाई? अरे छोड़ो ना, मन में बोल दिया ना इसने सर। तो अच्छा, ये बता, क्या खाएगी? ऐसा करते हैं, चाउमीन की एक प्लेट मंगवा लेते हैं। ठीक है, ठीक है भाई, एक प्लेट चाउमीन और एक कोल्ड ड्रिंक ले आओ, जाओ। हाँ जी। और बताओ, यहाँ का क्या प्लान है? बस, ग्रेजुएशन कंप्लीट हो चुकी है, उसके बाद सोच रही हूँ तुम्हारे साथ यहीं सेटल हो जाऊँ। बहुत अच्छा। लो भाई, चाउमीन। लो, खाओ। और वैसे भी मैंने पापा को ना तुम्हारे बारे में सब बता रखा है, और ये भी बता रखा है कि तुम प्रॉपर्टी डीलर हो। अरे, अरे, क्या हुआ? लो, लो, कोल्ड ड्रिंक पियो। You okay ना? यस। अब इसको क्या बताऊं, मैं प्रॉपर्टी डीलर नहीं, पानी पूरी वाला हूँ। अरे, तुम कहाँ खो गए? नहीं, कहीं नहीं, खाओ। खाओ ना। वेटर, बिल ल्या भाई। बाकी के कर लिए बाद में। चलो, आओ। और कुछ खाना है? हाँ यार, गोलगप्पे और खाने हैं। नहीं, मुझे एसटीडी। अरे वो एसटीडी नहीं, एसिडिटी होता है। हाँ, वही है। गोलगप्पे खाने से तो इनफैक्ट एसिडिटी ठीक होती है। ओके भैया, यहाँ पानी पूरी मिलेगी? सॉरी मैडम, अभी पानी बनाने टाइम लगेगा। तो यहाँ कहीं आसपास है कोई? हाँ जी, पास में रेहड़ी लगी हुई है अभी। Thank you. अरे रुको, क्या करोगे गोलगप्पे खा के? और कुछ खा लेते हैं ना। नहीं यार, मुझे गोलगप्पे ही खाने हैं। एक मिनट, आज तक तो तुमने ये कभी नहीं बोला कि मुझे गोलगप्पे नहीं खाने। इनफैक्ट तुम्हें तो गोलगप्पे मुझसे भी ज्यादा पसंद है। पसंद थे, पर अब नहीं है। कैसे वो ना गोलगप्पे वाला पानी में हाथ घुसा देता है और उसी हाथ से फिर खुजली कर लेता है, फिर वही वापस डाल देता है। छी छी छी, कैसी बात कर रहे हो? अरे यार, ऐसा कुछ नहीं होता। अरे यार, ऐसा होता है, मैंने देखा है। मुझे नहीं पता, मुझे खाने हैं, चलो। अरे सुनो जानवी, अरे रुको जानवी, जानवी। अरे काले, तू? तूने कब से रेहड़ी लगा ली? तभी तो ये मुझे यहाँ पे लेके नहीं आ रहा था। अरे ना जानवी, मन्नै भी इब्बे बेरा पाट्या इन्नै रेहड़ी कर ली। मन्नै भी इब्बे बेरा पाट्या है, मन्नै रेहड़ी कर ली। मजाक कर रहा है, इसकी आदत जा कोन्या। तो बताओ भाभी जी, के खिलाऊं? गोलगप्पे खिलाओ, बट एक शर्त है, पैसे आपको लेने पड़ेंगे। हाँ, पैसे क्यों ना लेवगा यो, लेवगा। ला भाई काले, हमनै खवा ईब। हाँ, थम आ जाओ भाई। अच्छा भाई। हाँ, चल। ले भाभी, ले भाई, डोंगे ल्यो। गोलगप्पे खाओ हमारे और खा के गोलगप्पे ल्याओ बाहर। गोलगप्पे खाओ हमारे, खा के गोलगप्पे थम ल्यो अडकार, खाओ गोलगप्पे हमारे। ल्या भाई काले, बता कितने पैसे हो गए? जी तो इसा करै, साले धोरै 2000 ले लूं। अरे मेरी घाम में परेड करवा रखी सै। कैसे? अरे पैसे, मनी, मनी, मनी कितने हो गए? के यार, मैं तेरे धोरै पैसे लूंगा? नहीं नहीं काले, रिश्ते अपनी जगह और बिजनेस अपनी जगह। पैसे तो तुम्हें लेने ही पड़ेंगे। हैप्पी, चलो पैसे इन्हें मैं ही दे देती हूँ। ना भाभी, शर्मिंदा मत कर, देख। इंग्लिश तो पूरी घट है। रिश्ते अपनी जगह और बिजनेस अपनी जगह। चलो न्यू करूँ हूँ, मैं भाई हैप्पी धोरै ले ल्यूँ। ओके हैप्पी, आप इन्हें दे पैसे, ठीक है? हाँ, भाई दे तब तक मैं चलती हूँ, है ना? हाँ, ठीक है, बाय बाय। भाई धोरै पैसे लेवगा, भाई न्यारे एटीएम में तै ल्यावगा, लिए क्यों ना इस धोरै? अरे सुन, न्यू बता कोड आणा होगा? इब आया, 5 मिनट बैठ, आधे घंटे में। हाँ ठीक है, तावळा आइए। बस, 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 बस। यार काले, जानवी ने अपने घर क्यां ती बता दी यार मेरे बारे में। या एक तू गोलगप्पे की रेहड़ी लावै है। ना रे। और? अक मैं उससे फ्रेंडशिप कर रहा हूँ और मैं उससे शादी करना चाहूँ। अच्छा? हाँ। पर यार दो दिक्कत है काले। के? पहली दिक्कत, म्हारे घर के मानेंगे के? दूसरी दिक्कत? और दूसरी दिक्कत भी सेम टू सेम पहली दिक्कत। इस तै बड़ी और दिक्कत के हो सके है? हाँ भाई, सही कहे तू। है ना? बाकी तू एक काम कर, तू तेरे घर क्यां नै मना के देख, मान जां तै। ना भाई, एक मौसा रामफल मान गया था, पर म्हारे घर के ना माने कती। ना माने ना? ना। तो तू दो काम कर। के? पहला काम तो तू अपने उसने भूल जा। किसने? रामफल ने? ना, जानवी ने। ओए, वो मुझे भूल जाए, ये बेशक हो जाए, लेकिन मैं उसे भूल जाऊं, ये मैं होने नहीं दूंगा। जानवी सिर्फ मेरी है, मेरी। तो दूसरा काम कर। के? सेम टू सेम पहले आला। तू उसने भूल जा, ये फिल्मी डायलॉग काम नहीं आवे। यार काले, हाँ। मैं सब कुछ भूल सकूं हूँ। ये नदियाँ, ये लहरें, ये मौसम, ये कहरे, कई गांव, कई शहरे, पर जो भूल नहीं सकता ना भाई, वो है मेरे मन पसंदीदा चेहरे। शाबाश, शाबाश। यार काले, मैं सब कुछ तो भूल सकूं हूँ जानवी पाछे, इस गांव नै, आड़े के लोगां नै, रेहड़ी नै, तनै, ना, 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 तनै नी भाई, तनै नी। चल, तनै भी भाई, तनै भी। अरे हैप्पी, तू इतना नीच, घटिया मानै है मनै? तेरा कौन सा काम नहीं करया रे मन्नै? तेरा हर गलत काम में साथ नहीं दिया हो तो बता। ओ न्यू होया करे काले, अक तेरे हर काम में साथ दिया न्यू। पर तन्नै करया तो गलत है। यार काले, मैं तेरे तै ऊं बेशक के मैं कह ल्यूं, पर तेरे तै प्यार बहुत करूं भाई। अच्छा। देख भाई, मैं पहला प्यार अपणी माँ तै करूं। दूसरा मेरे बाबू तै, तीसरा जानवी तै और चौथा कालू तै। यो कालू कौन रे? यार, तू कालू नै नहीं जाणता? ना। सच में नहीं जाणता? नहीं जाणता। यार, मेरे घर के बाहर जो कुत्ता रहवै है काले रंग का, वो है कालू। अच्छा रे, फिर इसके बाद मेरे तै ना, मेरे तै ना? ना काले, उसके बाद करूँ हूँ मोती तै। इब यो मोती कौन है? मोती है भाई कालू के चाचा का छोरा। अच्छा, उसके बाद मेरे तै ना, मेरे तै ना? ना रे नादान, उसके बाद रिम्मी तै। इब या रिम्मी कौन है भाई? रिम्मी है कालू की गर्लफ्रेंड। इसका मतलब तू मेरे तै प्यार नहीं करता? करूँ नहीं यार, इब तेरा नाम ले दूं सब तै पहला, थोड़ा तो सबर कर ले यार। उसके बाद फेर सोनू तै, फेर मैं करूँ तेरे तै। अरे, सो गया यो तो। देख पागल, नाम आया, अब सो गया। ला भाई, मैं भी इन्हें खत्म करूं। यार, बेरा ना वो काले कित रह गया, आधे घंटे की कह गया था। भाई, पाणी चखाओ ना। चाखणा है, चाखणा है, खाणे भी हैं। चखाओगा जब बताऊंगा भाई। एक तै ही पाणी चाखण आळ्यां नै खा लिए, आधी टंकी तै इनती ए बनाणा पड़े है अलग तै। हाँ भाई, खुआ दूं? आटे के, सूजी के? हाँ, आटे के। काले, गोलगप्पे खिलाना। अच्छा, तो ये रेहड़ी तुम्हारी है? अरे नहीं, मुझे ना वो छोड़ के गया था काले, पता नहीं कहाँ रह गया। तुम यहाँ कैसे? मैं तो यहाँ गोलगप्पे खाने आई थी, पर मुझे नहीं पता था कि तुम यहाँ रेहड़ी लगाते हो। अरे जानवी, वो काले कह के गया था रेहड़ी पे रहने के लिए। अरे, मैं तो मजाक कर रही थी। तुम थोड़ी ना रेहड़ी लगाओगे। अरे हैप्पी, ठीक चाल रहा ना बेटे काम धंधा? गाहक गूक आवैं भी हैं के न्यूए खड़्या आड़ै? हाँ, आवैं हैं बाबू, गाहक ठीक चाल रहा बाबू। ठीक है, जम्मण में थोड़ा टाइम लाग्या करै बेटा, मैं तो न्यूए आ गया था हांडता फिरता। शहर कान्ही आया था, मखा छोरे का हाल चाल पूछ ल्यूं। ठीक सै बेटा, कर काम, शाबाश। न्यूए तो ना आया बाबू तू, तू तो मेरा नाश करण आया है। इब जानवी नै के समझाऊं? जानवी रुको, जानवी, जानवी रुको, जानवी रुको, जानवी। अब रुकने का कोई रीजन नहीं रहा। जानवी, सॉरी यार, मैं तुझे बताने ही वाला था। इतना बड़ा झूठ हैप्पी, और मैं इसे प्यार समझ बैठी। गॉड प्रॉमिस जानवी, मैं आपसे बहुत प्यार करता हूँ। और कितना झूठ बोलोगे तुम? मैं मानता हूँ जानवी, मैंने तुमसे ये बात नहीं बताई, मगर तुम खुद बताओ, अगर मैं ये बात बता देता तो तुम मेरे पास यहाँ रुकती? मुझे कुछ नहीं सुनना है। Go to hell. नहीं जानवी, तुझे मेरी बात सुननी ही पड़ेगी। हाथ छोड़ो मेरा। हेलो, हाँ पापा, पापा मन्नै गाड़ी ले ली पापा, थारे आशीर्वाद तै। अच्छा बेटा, मैं आज बहुत खुश होया। मैं कहा करता ना तन्नै, कोई भी काम छोटा या बड़ा नहीं होता। फिर बाबू, मैं भी तो न्यू कहा करता, कम इन्वेस्टमेंट में ज्यादा प्रॉफिट दूंगा। अच्छा बेटा, तन्नै मेरे कहे तै यो काम तो कर दिया, पर एक काम और कर दे बेटा। के बाबू? ब्याह कर ले, मन्नै एक छोरी पसंद कर राखी है, बहुत सुंदर है, पढ़ी लिखी है, तू कह तो उन्नै बुला लूं। पापा, जो आपनै ठीक लागे ना, वो कर लियो। ठीक है बाबू, मैं आऊँ गाड़ी लेके, हैं? चल ठीक है बेटा। ठीक है। Thank you भाई, thank you. ठीक है भाई, चलूँ मैं? ओके। ठीक है भाई, चलूँ मैं? ओके। ओके। जो है वो कालू, इसकी क्या था भाई अभी? पाड़ेगा। पाड़ेगा। और भाई, क्या हाल है हैप्पी? ठीक है काले, आजा सुना। के सुनाऊं यार, ये गली में कुत्ते उत्ते। अरे हैप्पी, अरे तू शादी तै खुश नहीं है, तो अंकल जी तै बता क्यों नहीं देता? तू कहता मैं बता दूं। देख काले, तन्नै मेरी कसम, अगर मुंह भी खोल्या तो। भगवान जो करे है, ठीक करे है। और वो कह्या करे ना, मन का हो तै अच्छा, मन का ना हो तै और भी अच्छा, क्योंकि वो ईश्वर का आशीर्वाद होया करे। भगवान मेरी साथ है, जो करेगा ठीक करेगा। आया जी, आया। आओ जी, राजबीर जी, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। राम राम जी। बैठो जी, बैठो जी। बेटा, आप अंदर बैठ जाओ। राम राम जी। राम राम जी। ठीक है, एक बार मैं चाय पाणी कह दूं क्या मैं? चाल भाई, जिसी तेरी मर्जी, मैं के करूं? अरे हैप्पी, वो आगे बेटा। काले, चल तू चाय पाणी पकड़ा। आगे? हाँ, हाँ। बेटे हैप्पी, मन्नै वा छोरी परले कमरे में बैठा दी, अर जाके तू बातचीत करके देख। मैं के देखूंगा बाबू, तू देख ले ना जो भी है, मन्नै न्यू ए रिश्ता मंजूर है। हैप्पी बेटा, बाप का फर्ज होवै घर बार देखण का, समझा? घर बार मन्नै देख लिया, कोई कमी नहीं, पर बाळकां तै तन्नै बतलाणा पड़ेगा, आगे तो जीवन तमनै बिताणा है। ठीक है। जा, जा। बात कहना चाहता हूँ। देखो, मैं नहीं चाहता कि हमारे रिश्ते में कोई पर्दा रहे। वो मैं एक लड़की से प्यार करता था। करता था, मतलब? मतलब, अब हमारे बीच कोई रिश्ता ना रहा और मैं नहीं चाहता कि शादी के बाद भी मैं इसे जारी रखूं। और वो लड़की तुमसे अभी भी प्यार करती होगी तो? अगर प्यार करती तो ऐसे ना जाती। अच्छा, तो किस बात पर गई वो तुम्हें छोड़कर? झूठ, झूठ बोला था मैंने उससे कि मैं प्रॉपर्टी डीलर हूँ। अच्छा, और थे क्या? पानी पूरी वाला। सॉरी, बट प्रॉपर्टी डीलर से सीधा पानी पूरी वाला? अरे वाह, क्या बात है! तुमने उन्हें रोका नहीं और फोन कॉल नहीं किया? हाँ, किया ना। मतलब उस दिन, जिस दिन वो तुमसे गुस्सा होकर गई थी? हाँ। उसके बाद क्यों नहीं किया? मुझे लगा कि वो मेरा काम देखकर मुझे छोड़कर गई है। मुझे नहीं लगता वो मेरी जिंदगी में आएगी, और आएगी भी क्यों? मैंने धोखा जो दिया उसे। और आ गई तो? नहीं आएगी। और आ गई तो? अरे, नहीं आएगी। ये ले, अब बोल, लो, आ गई मैं। अरे जानवी, तू यहाँ कैसे? तुम तो कह रहे थे कि मैं आऊंगी ही नहीं। मुझे तो अब भी यकीन नहीं हो रहा, तुम यहाँ कैसे? बताती हूँ। हेलो। हेलो राजबीर, क्या हाल है भाई? अरे रमेश। अरे यार, तू आच्छा गुड़गांव में रहण लाग्या, कदे याद भी नहीं करता। मेरा फोन खो गया था भाई पुराणा, उसमें नंबर था तेरा। मन्नै कईयां धोरै मांग्या भी, उन धोरै भी ना मिल्या। और सुणा भाई, काम धंधा किसा चाल रहा है तेरा? घरां ठीक हैं ना सारे? सब बढ़िया है रमेश, भाभी और लड़का ठीक है? सब ठीक है भाई, तू कदे चक्कर भी नहीं मारता। अर जै मैं गुड़गांव में आऊं, तै मन्नै तेरा घर नहीं पावैगा भाई। भाई, गुड़गांव ना पावै तो झज्जर तो पा जागा। मतलब? मतलब यो कि मैं झज्जर आ गया फैमिली नै लेकै, इब यहीं रहूंगा। अच्छा, किसी बात करै है यार, तू झज्जर रहण लग गया? ठीक है, मैं इब आया। हाँ हाँ, आजा भाई, आजा। हो गया रे। अरे राजबीर। और सुणा भाई राजबीर, राजी है? ठीक ठाक भाई रमेश। हाँ राजी भाई। घणे दिन में फेटे भाई। हाँ। अरे चाह बणा के ल्याइए, रमेश आ रहा है। भाई मैं तो तेरे धोरै आऊँ था एक दो दिन में। ठीक सै, तो तू आ जाइए, इस ओड्डे तू घरां तै आवैगा। अरे रुक तै जा भाई रमेश, तेरी भी हंसी मजाक आली आदत जा कोन्या, बैठ तू। के करूँ, मेरा तो बचपन तै इसा सुभा, तन्नै बेरा नहीं। नमस्ते जी। नमस्ते जी, नमस्ते। और भाभी जी, ठीक हो आप? हाँ, ठीक है जी। ले भाई रमेश, चाय ले। हाँ, ले आ भाई। और सुणा भाई रमेश, के चल रहा है? छोरा के कर रहा है? छोरा भाई, एक बै तो डगमगा गया था। अच्छा। हाँ, पर इब भगवान की दया तै सही लक्षण लाग रहा है। 70-80 हजार रुपए गेर ले महीने के। अरे वाह, और इससे ज्यादा के लेगा? बस इब तो राजबीर नू सोच रहा हूँ, इन्हें ब्याह ठा दूँ। बहुत बढ़िया भाई रमेश। हाँ राजबीर, बुरा ना मानै तो एक बात पूछूं? तेरी बात का बुरा मान के कित जावांगे भाई रमेश? भाई राजबीर, बात तो इसी है, पर करनी भी जरूरी है। अच्छा, अच्छा। मैं नू सोच रहा था, अपनी दोस्ती रिश्तेदारी में बदल द्यां तो? तेरे एक छोरी है, मेरे एक छोरा है, दोनों हम उम्र हैं। जै इनका दोनों का ब्याह कर द्यां तो? यार रमेश, मैं तो तन्नै एक अच्छा दोस्त मान्या करता, पर मन्नै कदे न्यू ना सोची अक हम समधी भी बण सकां हां। तेरे जिसे सज्जन आदमी कै छोरी दूं, मन्नै गर्व सै इस बात का। बस याए उम्मीद लेके आया था राजबीर। ले, ये छोरे का फोटो है, एक बार दिखा लिए छोरी नै। इब राजबीर वो पहला जमाना तो रह्या नहीं, अक ना ए बामण जाके रिश्ता कराया करते अर आपां नै मंजूर हो जाया करता। यू बखत और आ गया इब, एक बार पूछ लिए छोरी नै, हैं? ले भाई, तेरी या इच्छा है तै, बाकी म्हारी तरफ तै तो तू पक्का ही समझ। बाकी एक दिन आ जाएं तेरे घरां, देख लेंगे छोरा छोरी नै। ठीक सै, इब चालूं मैं। ठीक है भाई। अच्छा राजबीर, ख्याल रखिए अपना। अरे सुणै सै के, रमेश आया था जानवी का रिश्ता लेके, यो फोटो दे के गया है, यो दिखा दिए जानवी नै। बेटा जानवी। हाँ जी मम्मी। तेरे पापा ने लड़का देखा है तेरे लिए। ठीक है मम्मा। ठीक है बेटा। हाँ जी, जैसा आपको ठीक लगे। ठीक है बेटा, कर ले तू काम, चल। ओ साहब, वो तो आप गलत रास्ते पर चल गए। अच्छा, अच्छा। के रहा? हाँ, या तो ठीक है। लो जी, रिश्ता पक्का हो गया। बहुत बहुत धन्यवाद। अरे या भाभी है। तेरे भी मजाक करने की आदत नहीं गई काले।